बाबा जा बजवावे के बा। छठी माई के घटिया सजावे के बाबा जा बजवावे के बा। चननी तनवावे के बा कथा कहवावे के बा। चननी तनवावे के बा कथा कहवावे के बा। छठी माई के घटिया सजावे के बाबा जा बजवावे के बा। छठी माई के घटिया सजावे के बाबा जा बजवावे के बा। छठी माई से पियऊ जब कइनिया रजिया हो। गोदी में लाला नवा दिहली फेरली नजरिया हो। छठी माई से पियऊ जब कइनिया रजिया हो। गोदी में लाला नवा दिहली फेरली नजरिया हो। छठी घाटे कोसिया भरावे के बा। चननी तनावे के बा। छठी माई के घटिया सजावे के बाबा जा बजवावे के बा। Presented by Pulpal Music। बीके सुंदर के छठी माई सुनली पुकार हो। सोनू वीरेंद्र रउआ गिरे ले दुआर हो। बीके उपेंद्र के छठी माई सुनली पुकार हो। यादव विजेंद्र रउआ गिरे ले दुआर हो। जग खेतावा से मुखिया लियावे के बा। चौका पुरावे के बा। छठी माई के घटिया सजावे के बाबा जा बजवावे के बा। सरस्वती डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।